नमस्कार, जय जोहार संगवारी। संगवारी, आज मोला पता चले हे कि आज जो है 30 अगस्त के जो फिल्म आने वाला है ए ददा रे, ओकर कलाकार मन आए हुए। तो चलो आप मन ला मैं मिलाता हूँ जल्दी से, जल्दी जल्दी। ये ददा रे, सही मा आनंद मानिकपुरी सर आए हे। सर, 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 ये ददा रे। सर, आप मन के फिल्म आने वाला है 30 अगस्त के। एकदम। है ना? हाँ। सर, सर, बहुत दिन से मैं इंतजार करत रहे हूँ आप मन से मिले से। हाँ, आज फाइनली मुलाकात हो गया, मोला बहुत अच्छा लगत हे। ये मोर सौभाग्य के तोर से मैं मिल पाए। सर, अब हमन जानना चाहबो आप मन के फिल्म के बारे में। फिल्म के, आप मन के पहली फिल्म आ रहिस हे सर, ये फिल्म, हाँ। ओमा भी हॉरर फिल्म रहिस हे और ये फिल्म आथे, ये मा भी हॉरर है, भूतवा वाले है। ये फिल्म के बारे में बताओ। जैसे कि पिछले बार आप मन सरई देखे रहो, ओमा सस्पेंस, कॉमेडी, कहानी एकदम हट के रहिस हे। इहू बार कहानी एकदम अलग हवय। हाँ, हाँ। हॉरर, डर तो है ही हवय, हंसबो, हंसाबो और सब लोग गुदगुदाबो और खूब डराबो भी। तो फिर से हॉरर ला के आप मन के विचार कैसे होइस? फिर से भूतवा वाले का छत्तीसगढ़ के जनता मन भूतवा फिल्म ज्यादा पसंद करथे? दरअसल जब मैं कहानी लिखता हूँ तो मैं कोशिश करता हूँ कि आसपास के अपन एम्बियंस से कहानी उठाऊँ। हाँ, तो हाँ। अभी फिलहाल मोर पास जो वातावरण चलत रहिस, ओकर हिसाब से मैं कहें कि ये जो हमर कहानी है, जो 2 साल पहले लिखे रहे, हाँ। ये टॉपिक बनाया जाए तो दर्शक मन बहुत पसंद करही, तेकर सेती ये कहानी लेके आए हूँ। अच्छा, तो ये फिल्म की कहानी के बारे में थोड़ा बता दो। और फिल्म के, मतलब, आप मन के जितना भी स्टार कास्ट है, ओकर बारे में भी बता दो। तो संगी हो, जो फिल्म के जो कहानी है, गांव है, गांव के नाम हवय, भुला गे रहे संगवारी हो, ओकर ले क्षमा करिहा। हाँ, नहीं। हमर गांव के नाम हवय परसापारा पिक्चर में। तो परसापारा में कुछ दिन से भूत प्रेत और पिशाच मटिया वगैरह देखे जावत हे। ओकर पीछे का कारण है, हमला पता नहीं है। हमन सब परेशान हन, हैरान हन, सब परेशान हवन। हमन एक तांत्रिक धर के लाथन, जेन मिथुन भाई ए बार करे तांत्रिक के किरदार ला, बहुत अच्छा निभाए हवय। और ये हमर गांव के गोलन खिलावन बने हे, दोनों झन हमर संगवारी मन। और ये गौंटिया बने हे, जेन थोड़ा कन तोतराथे बिचारा हा, थोड़ा कन बचपन से वो तोतरहा है। और ये मोर दोस्त है, जेकर नाम है चैतू, और मोर नाम है रघु। तो हमन देखथन कि गांव में इस तरीके से कुछ घटना घटत हे, जेन गांव के लिए ठीक नहीं है। तो हम परेशान, सरपंच परेशान, हीरोइन परेशान। तो अब ओकर पीछे का कारण, हमन खोजबीन करथन, तो हमन ला कुछ ऐसे कुछ पता चलथे, जेकर से हमन सब के मुंह से निकल जाथे, "ए ददा रे।" तो संगी, यही है एकर कहानी है, जेन पूरा कॉमेडी है और एमा कुछ संदेश देहे के मैं कोशिश करे हवं, जेन हमर चाहे छत्तीसगढ़ बोल लेव, चाहे हमर इंडिया, भारत बोल लेव, जोन हमर जो समाज के बीच में जो दुष्प्रचार होत रथे और कोनो ला नीचा दिखाए के कोशिश होत रथे, कोनो ला बदनाम करे के कोशिश होत रथे, ये संदेश, ये पिक्चर में यही संदेश दिए हूँ कि बिना जाने समझे, बिना कुछ आप मन भरोसा नहीं करना है। अब शूटिंग के बात करबो कि ये फिल्म शूटिंग कितना दिन में होइस, तो कहाँ कहाँ होइस? संगवारी हो, शूटिंग बिलासपुर और बिलासपुर के आसपास के एरिया, जैसे कि रतनपुर, हरणमुरी गांव, झाफल, लोरमी, नेवरा, ओ तरफ हो हवे। तो शूटिंग के कुछ खास मजेदार पल बताना चाहिए सब। शूटिंग के एक ठो खास मजेदार तो अभी लगथे, हाँ। लेकिन वो टाइम जो मुसीबत होइस तेला बताथंव मैं, हाँ। हाँ, मुसीबत। संगी हो, हमन रतनपुर में मकान लिए रहेन, जेमा हम सब कलाकार वहाँ रहन, और वहाँ पे एक बावर्ची रखे रहेन हमन, जेन हमर सरई में भी रहिसे, बेचारा अच्छा है। तो का होइस, ओकर इमरजेंसी काम आ गे, ओकर घर में शादी होइस, हाँ, हाँ। अब वो चल दीस अचानक से ना। अचानक से। अब होइस का कि हमला अचानक से बावर्ची अब खोजेन, निकल गे, हमला बावर्ची मिलबे नहीं कराय। वो एती ओती पूरा खोजा खोज मच गे, लेकिन बावर्ची नहीं मिलिस संगी हो। अब अगला दिन शूटिंग रहे, तो का करी? त संगी हो, सोचा कितना हम किस्मत वाला हन, हमर पूरा परिवार हन, हमन समझ लेवा, एकरे से अंदाजा हो जाही कि हमर स्पॉट बॉय से लेकर के हमर ये कलाकार मन, हाँ। यही बिचारा मन खाना बनावे। हाँ। हम ही मन नाश्ता बनावन और दोपहर के खाना हम ही मन बनाए रहन और पैक करके हम ही ले जान और वहाँ पे जाके ऐसे पसीना पोंछ के तो हम मेकअप करवा के एक्टिंग भी करन। हाँ, इतना तो मेहनत करे। मेहनत बहुत करे हैं। हाँ। सर, आप मन बता, आप मन ला तो छत्तीसगढ़ के जनता मन पूरा मिथुन दादा के नाम से जाना जाथे। तो सबसे पहली आप मन ये फिल्म में, मतलब, आप मन के कैसे किरदार है और किरदार के कुछ डायलॉग वायलॉग भी सुना दे रहे हो। सबले पहली राम राम और जय जोहार। धन्यवाद संगवारी हो, जो आप मन मोला मया दुलार देथव, मिथुन के आवाज में निकालथव तेखर बर। अउ सरई में तो आप मन मिथुन के पूरा फुल वर्जन देख चुके हो, त ये फिल्म में का करे जाए कि हमर गुरुदेव आनंद सर ह मोर कैरेक्टर ला दूसरा डिजाइन करिस। अब ये मन बहुत परेशान हो जाथे गांव में, त मोला फिर तांत्रिक बना के फिल्म में लाइस। त मैं ह थोड़ा से जानथो कॉमेडी हरों, कॉमेडी करना है, तो तांत्रिक में भी कॉमेडी है। तो मोर मंत्र मन कैसे होय, अटकन मटकन दही चटाका, और खाल्हे पारा वाले टूरी बम फटाका, ऐसे तो मोर तंत्र मंत्र हवय। तो आप मन ला बहुत मजा आही, ऐसने ही बहुत सारा डायलॉग है मोर, जेमे बहुत मजा आही। आप मन ला फिल्म देखे ल जाहू त 30 अगस्त के आना है संगवारी हो, न्योता देवत हूँ। हाँ, तो आप मन से। हाँ। आप मन भी बताओ अपन किरदार के बारे में कुछ, डायलॉग वायलॉग। संगवारी हो, मोर नाम अमन कांत हे अउ मैं ह हमर फिल्म ये ददा रे म एक तोतरा के रोल करे हूँ, जेकर नाम एक आध बार वो जैसे टाइप के तोतरा किरदार करे, ओला थोड़ा बताओ मैं तैयार। मैं ह इतने त आदमी हों दा। हाँ, हाँ, हाँ। बाती तंगी हो पित्तल देखे ल दलू लाहा, बहुत मजा आही आप मन ला, थब्बो थब्बो आहा। जी सर, आप मन। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है मुकेश यादव और ये फिल्म में मैं हीरो के दोस्त के रोल करूँ, जेकर नाम है चैतू। हाँ, तो आप मन बताओ कुछ, आप मन के खास ये फिल्म के शूटिंग में आप मन के खास का चीज अच्छा लगे शूटिंग के दौरान? शूटिंग के दौरान तो हर चीज़ बहुत अच्छा यादगार रहिस हे, शुरू से लेकर लास्ट तक बहुत कुछ सीखे ल मिलिस। चलो सर, आप मन से हमन, आप मन से, आप मन के डायलॉग सुनना चाहबो। मैं ह जानथा कॉमेडियन हूँ, कॉमेडी करता हूँ, हंसी मजाक के साथ साथ सीरियस एक्टिंग भी कर लेता हूँ। हाँ, हाँ। एक ठो डायलॉग सुनाता हूँ पिक्चर के, जेन में ट्रेलर में भी हवय वहाँ। चैतू और मैं ह ना, गायत्री नाम की एक लड़की जेकर से बहुत मया करता हूँ। तो ए निपोर के चैतू ह कथे कि वो तोला मया नहीं करे कहिके। तो मैं कहता, "चैतू, गायत्री अउ कोकरो हो जाए, ये मैं हो नहीं दऊं। हाँ। और मैं अपन चड्डी ला अउ कोनो ला धोए नहीं दऊं।" बहुत सुंदर, बहुत सुंदर। आप मन भी सर, आप मन भी दोस्त। जय जोहार संगवारी हो, मोर नाम मनोज यदु है और मैं ये फिल्म में एक झन गोलन नाम के हवय पात्र, हाँ। ओकर रोल करे हूँ। मतलब वो गांव के अहम आदमी हरे ओमन ह। अउ मैं हमर आनंद भैया ल बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। मैं एकर से जुड़े हुए हूँ 4-5 साल से। हाँ। और ये मोला आज उठा के बड़े पर्दा में ला के रख दीस और मोला चिन्हिस कि एकर लायक है कहिके। एकर बर बहुत बहुत धन्यवाद है। और पिक्चर बहुत मजा आने वाला है आप मन ला, बहुत हट के पिक्चर है। हाँ, चला। तो सबले पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, मोर नाम है चंदन कुमार पटेल और मोर फिल्म में कैरेक्टर के नाम है खिलावन, एक दरुहा के रोल हवय। तो आप मन पिक्चर ला देखू तो खूब मजेदार लगही और 30 अगस्त तक जरूर आना है आप मन ला हमर फिल्म ला देखे बर। सर, ये फिल्म के किरदार मन के चयन आप मन किस तरह से करे हो? देखा, फिल्म के किरदार के जो चयन है वो ज़्यादातर जो कैरेक्टर्स है, जब मैं कहानी लिखत रहे तभे मैं डिसाइड कर डार रहे हूँ हाँ, हाँ। कि ये कैरेक्टर ला मनोज भाई ह करही, ये कैरेक्टर ला चंदन ह करही, हाँ। ये कैरेक्टर ला नवरंग ह करही, ये कैरेक्टर ला अमन ह करही और मुकेश ह करही। हाँ, हाँ। तो एकर कारण ये रहिस हे कि चूंकि हमन ऑलरेडी 5-6 साल से यूट्यूब में काम करत हवन, मैं जानता हूँ कि कौन कौन सा किरदार कौन अच्छा कर सकत हवय। हाँ, हाँ। तो पहली से समझ लेव, मैं ह कोशिश कर रहे हैं कि ई मन जो हमर सर्कल हवय यूट्यूब के, यहीं से लूँ करके। बाकी जो हमर फिल्म इंडस्ट्री के भी अच्छा अच्छा कलाकार हवे, उमन भी साथ में काम करे हवय। चलो ठीक है, आप मन के फिल्म के लिए बहुत बहुत बधाई है। लास्ट में छत्तीसगढ़ के जनता मन ला का बोलना चाहते हैं? संगी हो, जैसे कि आप मन पता है कि हमन एडीएम शो में बहुत अच्छा अच्छा कहानी, बहुत अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो लात रहथन और हमर कॉमेडी में कुछ ना कुछ आप मन ला एक सीख संदेश जरूर देखे ला मिलथे कॉमेडी के संग संग में। ये पिक्चर में भी आप मन ला बहुत अच्छा चीज सीखे ला मिलही, संदेश मिलही आप मन ला। और कॉमेडी तो है ही हवय, हंसी मजाक तो है ही, डराहा भी, लेकिन आप मन ला एक अच्छा संदेश मिलही, जेला आप मन छोटे से लइका से लेकर सियान तक आप मन देख के आप मन देख सकत हो। तो 30 तारीख के जरूर आहा देखे ला। धन्यवाद। और सर, एकर एडवांस बुकिंग ऑनलाइन वगैरह कुछ होही कि नहीं होही? हाँ संगी हो, एडवांस बुकिंग बुक माई शो में चालू हो चुके हे, त भीड़ भाड़ से बचे बर, वहाँ से बचे बर आप मन मोबाइल में ही कोचक के अपन टिकट ला बुक कर सकत हो। अच्छा, तो संगवारी हो, मैं अभी जात हूँ, तुरंत ऑनलाइन बुक कर हूँ।